सुपरहिट फिल्म सुहाग का सुपरहिट सेलिब्रेशन, इतिहास रच दिया इस फिल्म ने। 70 से ज्यादा स्क्रीन। संगवारी हो, देख सकते हो आप मन। छत्तीसगढ़ के इतिहास के और भविष्य के महानायक, सुपरस्टार और पद्मश्री, हमर छत्तीसगढ़ के धरसीवा के विधायक पद्मश्री अनुज शर्मा जी आगे, जोरदार ताली से स्वागत करो। बहुत टाइम बाद अतका सुपर डुपर हिट फिल्म मिले हे छत्तीसगढ़ ला, हाउसफुल फिल्म मिले हे साल के पहली, और जो माहौल बने हे वो सब अनुज शर्मा जी के वजह से बने हे। उसके बाद जूम अगर जैसे उसमें करोगे ना, नहीं। करो, और मैं चाहता हूँ अनुज शर्मा जी की साल में एक नहीं 10 फिल्में आए, ताकि सबका फायदा हो, आर्टिस्ट का, डिस्ट्रीब्यूटर्स का, एग्जीबिटर्स का, प्रमोटर्स का, सबका। बहुत बहुत धन्यवाद। चाहे अपन शेयर करे पाए स्क्रीन अनुज शर्मा संग, हम तो पाए नहीं, हम एकरे संग शेयर करे हैं बचपन से। तो सर के साथ काम करे मोला मौका मिलिस हे, बहुत खुशी होथे मोला कि मोर पहला पिक्चर हे, अनुज सर के साथ करे हूँ, बहुत बड़ी बात है मोर बर। मोर बाबूजी वाला, मतलब मोर नानचुन तो मोला उठा के लेगिस कंधा में कि अनुज सर पिक्चर आ, चल देखबे रे छइयां भुइयां। तब पे गया हूँ, आज सर के साथ में काम कर बहुत बड़ी बात है। धन्यवाद राहुल सर। ब्यूटीफुल लगथे सब सीन मन ला देख के। तो कहानी ये अनुराग शर्मा जी, यहाँ देख सकते हो जगह के चयन करे हा, और कैसे तरह डांस के स्टेप, मतलब हीरो छत्तीसगढ़ी लुक में भी है, लेकिन रूप से अच्छा लगिस का वो सब शूटिंग में नहीं रहे, लेकिन जब सिनेमा में देखे तो दिल खुश हो गया। मैं समझ के संजू भाई कलाकारी करे। तो अपन अनुभव बताओ भाई। सबसे पहले तो आप सबो झन के बहुत बहुत धन्यवाद कि आप आए हो और इतना मेहनत करेन पिक्चर बर के पिक्चर आज सुपरहिट चलत हे। जितना झन भी हमन काम करेन, डायरेक्टर, प्रोड्यूसर सर से लेके आर्टिस्ट जितना भी है, सबो झन ला दिल से बहुत बहुत बधाई। और खास करके देवेश भैया ला, काबर के देवेश भैया वाकई में एक बात सच है कि अगर आप डायलॉग मन ला ऐसे नहीं पिरोते हो धागा में, तो सुनने में मजा नहीं आते। तेकर बर स्पेशली, और गाना मन इतना सुंदर है आपके माध्यम से देखे हो। मैं खास करके बहुत बड़े धन्यवाद देना चाहता हूँ राहुल भाई ला और दीपक भाई ला और हमर तिवारी सर ला और साथ में जितना भी हमर प्रोड्यूसर सर मन हे, वो मन हमर ऊपर बहुत बड़े जिम्मेदारी और एक भरोसा दिन, तेकर सेती वो काम मोर से हो। और ये सिनेमा में इतना रोल करे आलोक भैया, आजकल एक के बाद एक सिनेमा। हमर विधायक जी, जेन अपन बहनी से बहुत मया सिनेमा में करत हे, जेमन देखे ते मन जानथे। अगला पिक्चर भी उन्हें बना भाई। और अनुज भाई के कमाल के एक्टर रहीस हे। डेस्टिनेशन देहे बर, मतलब आलोक भैया के पास जाके मिला हूँ कसडोल में, कोई सिनेमा बनाना है, बोले एक घर चाहिए जो लड़के का हो, ये दे है ना, एक घर चाहिए जो लड़के का हो, एहू दे, ये दे, एक चौक चाहिए जहाँ पर बढ़िया भगवान, ये चौक है यहाँ पे, मतलब सब कुछ अरेंजमेंट हवय कसडोल में। तो जो भी आदमी नवा पिक्चर बनाए के प्लान करत हे तो कसडोल जरूर जाओ। सबले बड़े बात भैया के वहाँ होटल है, सब रुके के व्यवस्था है, मतलब कसडोल जैसे छोटे जगह जेला हमन मानथन, वहाँ अतका अच्छा अरेंजमेंट आलोक भैया मन करके देथे। एकरे बर वहाँ अपन छत्तीसगढ़ के एक फिल्म सिटी के रूप में डेवलप हो हम करते आए हैं। और इस फिल्म में भी उन्होंने गीत गाया है। मामा जी की फिल्म आने वाली है, मैं यहाँ प्रमोशन कर देता हूँ। कुछ दिन बाद एक बलि फिल्म आ रही है जिसमें बहुत ही निगेटिव कैरेक्टर की शूटिंग लगा देंगे। तो गाना याद भी तो होना चाहिए। और आपको तो प्यार क्यों करते हैं? संगीत की वजह से तो। हाँ, मैं मामा का लिखा गाना जल्दी, हम दोनों एक दूसरे को मामा बोलते हैं, तो जल्दी जब आपका कोई लिखा गाना गाऊंगा तो डेफिनेटली वो याद रहेगा मेरे को, और नहीं रहेगा ना तो अगर मेरे को पता रहेगा आप आयोजन में हो, नंबर आने वाला है अभी। वो याद नहीं रहता है, उसका नंबर आने वाला है। बुलाओ। बुला लो, बुला लो, आप ही बुलाओ। ले, पहले गा देता हूँ कुछ, फिर बुला लो। वो गाना तो नहीं है याद मोला लिरिक्स, वो अपने गाना बिगाड़ना ठीक नहीं। एक गाना जो एखर बर बहुत मया दुलार आप सब मन दे हो, 17 साल पहली गाए रहे हो, अभी री रिकॉर्ड करे हो, फिर आप मन वो गाना ला पसंद करे हो, ओला सुना देता हूँ दो लाइन। हालांकि माइक जो है इतना कमाल है अभी बोले बर। अच्छा, ओकर व्यवस्था है का? बहुत धन्यवाद। बहुत बहुत शुक्रिया मामा, आपकी पिक्चर के लिए भी आपको शुभकामनाएं। कंचन बहनी कती है, आज बहनी तोर पारी है। अब मैं विशेष रूप से आग्रह करता हूँ, सब जोरदार ताली बजाओ कंचन बहनी बर। काबर जैसे आदमी के कुछ कुछ लकी चार्म होथे नहीं, कि माने ये लकी हे मोर बर, तो उसने कंचन बहिनी मोर बर लकी हे। मोर जीवन के पहला सफल गाना कंचन बहिनी गाय रहिस हे, अनुज भैया और कंचन बहिनी। तो अनुज भैया तो, वो तो झोरसवा झोरसवा के का का बनाही मोला, गीतकार बना डारिस, डायलॉग राइटर बना डारिस, एक्टर बना डारिस, लेकिन पहली सफल गाना मोर कंचन बहिनी गाय हे, तो तोर विशेष रूप से मया हे मोला, है ना। और दूसरा सफल गाना हे दे आठों पहर, उहू ला कंचन बहिनी गाय हे। तो मतलब मैं तो अतका बड़े स्टार रहते तो मैं मोर गोड़ भुइयां में नहीं मार ना। कभी चीज के दो पहलू देखता हूँ। एक गाना ना बीच में सेट नहीं होत रहिस पिक्चर के, और गाना अतका पसंद रहिस हे स्पेशली हमन ला कि ओला रखना तो है ही वाला। तो नाव लिखाथे तो आठों पहर बजना चाहिए, आदमी उठ के जाथे तो आठों पहर बजना चाहिए। ओकर फायदा का होही जानथस? ऐसे जब सीढ़ी में खड़े रहिबे ना, ऐसे उतरे के बेर में, तो आदमी आठों पहर लिख दो, कहाँ पिक्चर ओकर दिमाग ले आउट हे, और निकलत समय वही गाना गात निकलत हे। तो ये अच्छा चीज है हमारे बर। हाँ, नहीं, अब मोर मन में जो बात रहिस हे, ओला मैं कहि दूँ। बाकी, मतलब, सुहाग टीम के मेंबर होना मोर लिए बहुत सौभाग्य के बात है। और रही बात गाना के, थोड़ा सा मोला याद है, ओला थोड़ा सा सुनात हूँ मैं। साथ में रील बनाई, तो उनको मतलब रिमेंबर करवाना था उनका लिरिक्स, तो मैं बार बार रिपीट की, तो मुझे ये लाइन याद रह गया। का मैं हाँ राजा तोला बताऊं, मन के इशारा ला कइसे जताऊं? का मैं हाँ राजा तोला बतावं, मन के इशारा ला कइसे बतावं? तन मोर, मन मोर गाँव मा, तन मोर सहरी, मन मोर गाँव मा। तोर नाव के बिछिया पहिरा ना पाँव मा, के बिछिया पहिरा ना पाँव मा। पहर लिख दौं मैं तोर नाम मा, आठों पहर लिख दौं मैं तोर नाम मा। तोरे अगोरा हे मोर गाँव मा, हाँ, तोरे अगोरा हे मोर गाँव मा। इतना ही याद है। करथे, सपोर्ट करथे मोला, तो मोला बहुत ज्यादा अच्छा लगथे। एकर विश्वास हे अउ मैं आगे बढ़ूँ, एकर अगर आशीर्वाद मोर ऊपर रही त। अउ ये फिल्म के एक हिस्सा बने हों, ओकर बर सबसे पहली thank you करूँ मैं तिवारी सर ला। वो मोला बहुत सपोर्ट करे कि आस्था प्रमोशन, प्रमोशन, प्रमोशन करवा दो, रील बनवा दो। तो रील बनवाए में थोड़ा बहुत मोर हाथ रहिस हे। अउ फिर प्रमोशन भी करवाए हों, साथ ही साथ अनुज सर के साथ रील बनाए के भी मौका मिले। 5-5 घंटा भले वेट करे हों बैठ के मैं ओकर, लेकिन मैं रील बना ले हों ओकर साथ आठों पहर में। तो मोला बहुत अच्छा लगिस। मैं आगे चाहत भी हों कि सुहाग 2 के हीरोइन में रहूं, तो बाकी तोर ऊपर हे। डायरेक्टर तो बैठे, बाकी सुन ले मैं का कहना चाहत हूँ। ठीक है, अब आगे मैं कुछ नहीं बोल सकूँ। धन्यवाद आप सब जन के। वत्सला मैम, वत्सला मैम, प्लीज आ जाइए। त सब, मतलब, थोड़ा बहुत गोठ बात करूं, ठीक है, लेकिन मोला लगथे कि हमर सुहाग फिल्म के जो सबसे फेमस डायलॉग है, काबर कि ये भी हमर हीरो है, हमर पिक्चर के सब जो खड़े, त सब झन साथ में बोलबो, ठीक है। छत्तीसगढ़िया मन के प्यार मया होथे, ढाई आखर के नहीं, दू आखर के होथे। एमा आधा अधूरा कुछु नहीं होय, सब कुछ पूरा पूरा होथे। तिवारी जी आइए, ठीक है। छत्तीसगढ़िया मन के प्यार ढाई आखर के नहीं, एमा आधा अधूरा कुछु नहीं होय, सब कुछ। देवेश भैया, पहली का दुकुर दुकुर होवत रहिस, काबर कि ये ना बहुत कम झन ये वाले कंटेंट देखे, तो ओकर पहली कैसे रहिस और हिट होए के बाद कैसे रहिस, मैं चाहता हूँ कि आप मन बताओ एक। देखो, जब कंटेंट में दम होता है तो पहले धुकुर धुकुर तो लगता है, लेकिन वो धुकुर धुकुर उसके बाद थोड़ा सा ठीक होते जाता है। तो ठीक होने वाला धुकुर धुकुर तो था, लेकिन अपने कंटेंट में दम था तो धुकुर धुकुर कम हो रहा था। धन्यवाद। सुबह से बुक माई शो खोल के देखते थे हम लोग, आज का क्या है रिपोर्ट। तो ऐसे ही दिन ब दिन हम लोग प्रभात में बैठते थे रोज डेली सुबह से रात तक में, और बहुत मेहनत किया सबने और सब लोग आए, उसके लिए धन्यवाद। और दीपक भाई, आगे बताइए कुछ। सब चीज बने बने हो गए, एकर ले ज्यादा अउ का चाहिए। अउ अभी प्रदेश में एके चर्चा चलत हे, सुहाग, सुहाग, सुहाग। ओकर बर मैं आप जम्मो झन जो हमर टीम हवे, ओकर मैं आभार व्यक्त करथौं। अउ साथ ही मैं अपन परिचय भी दे देथौं। ड्रीम रेन फिल्म्स बैनर के तले जो फिल्म सुहाग बने हे, ओकर मैं प्रस्तुतकर्ता हूँ, दीपक रजक। अउ कास्टिंग करे के भी मोला एमा सौभाग्य प्राप्त होए हे। धन्यवाद। सभी को नमस्कार और जय जोहार। और बस यही है कि आप सबका मेहनत रंग लाया और हमने अच्छा परफॉर्मेंस किया। सभी को धन्यवाद। तो सबले पहले जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन अतना कीमती समय निकाल के ये सुहाग मूवी के सफलता में आए हो, तेकर सेती मैं आप मन ला सादर नमस्कार करत हूँ मैं। और सिद्धांत भैया, आप मन ला तो पता है, इंटरव्यू दे बर मैं गे रहेन मैं। तो मोर स्थिति का है, वो सिद्धांत भैया ला पता है, दीपक भैया ला पता है, लोकनाथ भैया ला पता है। ओकर बाद जैसे जैसे मूवी हिट हो जाथे तो ऑटोमेटिक कॉन्फिडेंस से बढ़त जाथे। तो बाकी मैं सब मन ला तहे दिल से शुक्रिया अदा करत हूँ कि मन आए, अतना मया दुलार दे हो। धन्यवाद। हाँ, मैं तो सबके धन्यवाद कर ही चुके हूँ। और सबसे पहले तिवारी जी है, चंद्रशेखर तिवारी, सौरभ शर्मा, वत्सला भाभी, लोक भाई, दीपक भाई, ये सब के सहयोग से ही आज एक फिल्म सुपरहिट हुआ है। और ये फिल्म में एक छुपे हुए आर्टिस्ट भी है जो सबसे ज़्यादा सपोर्ट करे हैं। और देख, मैं नाम लिया नहीं हूँ, लेकिन उधर हंसी चालू हो गई है। उस छुपे हुए जो सपोर्टर है, उनका नाम है भाभी हमारी, स्मिता भाभी, जिन्होंने सबसे ज़्यादा सपोर्ट किया है। और आप लोग को पता नहीं होगा, जो हमारी फिल्म का ट्रेलर है, ये ट्रेलर का जो मैंने जो ट्रेलर रेडी किया था, ये भाभी देखी, बोले कि भैया, इसमें कुछ कमी है। तो मैं बोला कि आपका पॉइंट ऑफ व्यू क्या कहता है? तो जो अभी आप ट्रेलर देख रहे हैं, ये भाभी का पॉइंट ऑफ व्यू है। और दूसरी चीज, अगर आप सबने फिल्म देखी होगी, तो लास्ट में अन्नी की सिर्फ सिसकियां हैं, वो जो जिसमें पूरा समा बंध जाता है पूरे थिएटर में, वो आइडिया था भाभी का। तो भाभी को बहुत बहुत thank you इस फिल्म को और स्पेशल बनाने के लिए। अब मैं उनको बुलाना चाहूँगा और आगे की बातें हुई। सुहाग के जम्मो टीम ला और यहाँ आए उपस्थित सब्बो झन ला। सुहाग से मोर पता नहीं, फीलिंग एकदम पर्सनल मोर जुड़ाव है, काबर कि जब से एकर नरेशन होत रहिस हे, यानी राहुल भैया जब पहली बार स्टोरी लेके आइस, तभी भी मैं बैठे हूँ, पूरा सुना। ओकर बाद जब देवेश भैया डायलॉग टू डायलॉग जब पूरा नरेट करिस स्टोरी ला, तभी भी मैं सुने हूँ। तो ये फिल्म से मोर जुड़ाव बहुत ही है। और बीइंग अ लिटरेचर स्टूडेंट, मोला थोड़ा समझ में भी आथे, मैं कह सकत हूँ। और काबर बहुत जुड़ाव रहिस हे एकर सेती मैं एकर एडिटिंग में भी पूरा मोर श्रीमान जी के साथ बैठे हूँ। और ट्रेलर जब बनत रहिस हे तब भी मैं बैठे हूँ। गाना बहुत अच्छा है पिक्चर के। पहली बार जब मैं सुने हूँ सभी गाना, तो ही मोला ऐसे लग रहिस कि गाने सभे हिट होही। और पिक्चर के स्टोरी ला लेके भी मोला बहुत पॉजिटिव फीलिंग आत रहिस कि ये पिक्चर चल जाही, ऐसे लगत हे। काबर एमा एक नयापन रहिस हे, खासकर जो फिल्म के क्लाइमेक्स है, तेन बहुत ही नयापन लिए हुए है। और क्लाइमेक्स थोड़ा सा इमोशनल करथे, लेकिन एंडिंग जेन है, तेन बहुत हैप्पी एंडिंग है। तो रहेन, कम रहेन, लेकिन कम में बम रहेन, एमा कोई दो राय नहीं है। तो सब झन मिलके, मैं एक स्पेशल thanks कहिहूँ, बाकी सब प्रोड्यूसर मन ह पता नहीं कैसे फिल्म ला प्रमोट करथे, उनकर साथ ला कतका मीडिया वाले मन देथे, लेकिन मोर भाई मन बहुत ताकतवर हैं, जेन मन मीडिया वाले मन मोर दिल खोल के साथ दिन और निस्वार्थ साथ दिन सब झन। ये मैं उखरो बहुत बहुत धन्यवाद कहिहूँ कि उमन एकदम दिल से ये फिल्म ला प्यार से साथ दिन, जेकर नतीजा है हम सब तक पहुंच पाएन। और ये फिल्म एक नया तरह के रिकॉर्ड बनात हे कि फिल्म पहला वीक से ज़्यादा कलेक्शन दूसरा वीक में लेके आत हे, पहला रविवार से ज़्यादा कलेक्शन दूसरा रविवार को लेके आत हे। और मोला भरोसा है कि कोई कुछ करे, आंधी आए, तूफान आए, कोनो आए, सुहाग अमर रही, मोला ये बात के भरोसा है। काबर कि एमा जज्बात जुड़े हे, मन के भाव जुड़े हे। मैं ये बात जरूर बोलूं, एमा गाना भी बहुत अच्छा अच्छा है। और एक फिल्म में बहुत सिंगर मन गाए हैं, चाहे कंचन गाए हो, मोला दिखत हे तेखर सेती बोलत हूँ, अन्नू ला भी देखे हूँ, सुनील भी एमा गाए हे, मैं तो गाए हूँ एमा गाना, और मोनिका गाए हे, चंपा गाए हे। तो एमा ओखरे कारण एक ये फिल्म के म्यूजिक में वो फ्लेवर भी है और सब आर्टिस्ट मन बहुत अच्छा काम करे हैं। संजू बहुत अच्छा काम करिस ये फिल्म में, कोरियोग्राफी अच्छा करे, ओखर गाना देखो क्या धड़ाधड़ चलत है अभी, यानी रोज के अतका व्यूज, अतका कम दिन में 4.5 मिलियन हो चुके हैं गाना हा। और एखर साथ ही साथ यशवंत जब मोर इंटरव्यू लेत रहिस त मैं बोले रहेंव, ये गाना हर बिहाव में भांवर के टाइम बजही, एला दावा के साथ बोले रहेंव, बोले रहेंव नहीं भाई? और एग्जैक्टली वही होइस। अब शादी की वीडियो बनही त ये गाना हो, अपने आप जाथे ना। और दोनों बंद हो जाथे। हाँ, तो ओतके जुअर मैं बोले रहेंव, वो बात सत्य साबित होइस। और इत्तेफाक ये है, ये फिल्म बर मैं जो जो भविष्यवाणी करे रहेंव, जतका मोर प्रोड्यूसर मन हावय, डायरेक्टर हावय, सब झन है, यानी वो सब भविष्यवाणी ये फिल्म में साबित होइस। आज भी एक बड़े फिल्म के आए के बावजूद हमर फिल्म के कलेक्शन रॉक स्टडी है। और ऐसे बिरला फिल्म में से एक फिल्म है जिन्हें मल्टीप्लेक्स में बहुत तगड़ा कलेक्शन करे है। आप सब झन ला बताना चाहत हूँ, छत्तीसगढ़ में अभी तक ये फिल्म 2700 से ज्यादा शोज हो चुके हैं ये फिल्म के, 2700 शोज से ज्यादा शोज हो चुके हैं। ये कम बड़े बात तो है। सब ला फिर से मैं पूरा टीम ला, ये कम मार खाइस लेकिन तभो ले हिट हो गे। सिद्धांत हा, है ना, सिद्धांत बहुत बढ़िया प्यार से काम करिस। और दीपक है जैसे कई झन बिहाइंड the curtain रहिन, जिन मन बहुत सुपरहिट फिल्म सुहाग का सुपरहिट सेलिब्रेशन, इतिहास रच दिया इस फिल्म ने। 70 से ज्यादा स्क्रीन्स, वो भी आधे से ज्यादा सारी हाउसफुल गई हैं। आगे भी बहुत सुपरहिट चलेगी। और दीपक रजक जी, हमर प्रस्तुतकर्ता जो है, हमर ड्रीम रेन फिल्म्स के संस्थापक, ओकर आज जन्मदिन है, तो जोरदार ताली। जोरदार ताली। देखो मैं कितना अच्छे से खिला रहा हूँ, किसी के मुंह में नहीं लग रहा है। मैं ना खाऊंगा, मैं खिलाऊंगा। देवेश, ले बेटी, तू क्या खाएगी? मेरे को मालूम है, तू ये खा। मेरे को मालूम है। ठीक चीज खिलाया ना? अब मैं घर वाली को खिलाता हूँ। अच्छा भाई, इसमें से खिला। चलो भाई, आ जा बेटी, तू काट। अरे मेरे बच्चा काटेगी, आ जा। आ जा बेटी, पकड़। आओ सब लोग हाथ लगा।